राम राम जी, आप सभी का एक बार फेर तै अपने एक और नए ब्लॉग में स्वागत है। आशा करते हैं आप सभी स्वस्थ होंगे, मस्त होंगे। तो आप जा रहे थे जी आज जींद शहर में। जींद शहर में दिखा रहे हैं आज आपको, विकास भाई प्रधानमंत्री भी आए थे, देश के राजा आए थे। तो देखते हैं कि क्या कुछ विकास, कैसे क्या चल रहा था। ले वहाँ पे पहुँच लिए थे। इब नू मान लो जींद, जींद में पहुँच के थामने दिखाऊंगा सबसे पहले रानी तालाब, या तो वहाँ गौशाला भाई जो उस टाइम पे एक बारी बंद कर दी थी। देखो भाई, जमा रोड के ऊपर पानी है और पानी का में बैठे हैं बेचारे। देखो ये गाड़ी गुड्डी आले भाई, के करें भाई, कोई समाधान नहीं दिख रहा इन्हें भी बेचारे ने। बैठना पड़ेगा, पापी पेट का सवाल है भाई, नहीं जाओगे कड़े। अब जींद शहर में देखो मार दी थी अपनी एंट्री, बीच बाजार में चल रहे थे। और दिखावां थामने इब आगे चाल के ने रानी तालाब। रानी तालाब देख लो भाई, आड़े इब आरती उरती भी होण लाग गी थी। एक बार एक सोमवार ने आरती होवे है। और इब देखो तमे जींद शहर, यो है रानी तालाब। रानी तालाब का भाई पहला तो थोड़ा रंग पेंट पुंट करके ने, थोड़ा सा सजावट सी करके ने और थोड़ा ठीक बना दिया है। बजरंग बली के भी साथ में कर लो दर्शन। इसकी आँख में बेरा नी भाई के हो रहा था, एक आँख बंद हो रही थी भाई बेचारे मंकी की। ये तो हम देखण लाग रहे हो भाई, थोड़ा देखो यो नू सजावट सी रही जो देखो सुथरा लाग्या करे, लेकिन ये सजावट थोड़े दिन की, ज़्यादा दिन की है कोनी भाई। यो सिस्टम थोड़ा इनका अलग तरीके का है। रानी तालाब के तार देखो दिखा दिया है व्यू नज़ारा। देख लो, एक तरफ है बजरंग बली जी की मूर्ति और एक तरफ है शंकर भोलेनाथ की मूर्ति। दोनों आके दर्शन कर लिए। तो इब आपां चालां इब आगे, आगे चाल के दिखावां थामने और भी जींद का विकास के कुछ हो रहा है। जींद शहर में देखो आगे चालांगे तो मेन गेट पर जावांगे, देखो तिरंगा देखो कितनी शान है, देखो कितना सुथरा लागण लग रहा है। फिर बाबा भीमराव अम्बेडकर जी की मूर्ति देख लो भाई थामने। यो इब आपां पहुंच रहे थे पार्क में। पार्क में देखो लोग बैठा करे, लेकिन आड़े तो गाड़ी गुड्डी डाट राखी थी, आड़े अलग ही सिस्टम है भाई। नींद पर नींद में कुछ भी हो सके है। फिर इस भाई ने मोटरसाइकिल दिया था पटक, आड़े कुछ भी हो सके है भाई। फिर इब आपां चल दिए थे बाईपास, इब कल लेके चलना था हमने बनखंडी में को। यो तो हमने दिखाया भाई अंडरग्राउंड रेलवे फाटक है। और देखो आड़ा देख, दिन में भी लाइट चसा राखी है, लाइट चसानी जरूरी क्योंकि अंधेरा हो जाए, आड़ा साधन आमो सामी हो जाए तो मुश्किल हो जाए। ये चीज़ ठीक है भाई। अंडरपास बनाए पाछे देखो इब आड़ा है नी, जाम लागना बंद हो गया, नी पहला आड़ा कसूता तकड़ा जाम लग गया करता भाई। जाम की समस्या मेट दी है। इब आपां ने घुमा दिया था भाई। देखो बनखंडी में इब तमने लेकर चलांगे। और या हाइड्रा देख लो भाई, गेर गेर आप चला रहे हैं, कुआं नून मचका दे इसने कुआं नून। और चलने लगे थे भाई साथ की साथ, फिर आ ली थी भाई रेल, मालगाड़ी आ रही थी, मालगाड़ी की तार लग दिखाई दी है, खेचम खेच खेच रही थी। और ये दिखाई दिया भाई जींद में देखो थामने कितनी दर्ज बिल्डिंग हो रही है। और ये सरकारी क्वार्टर है, और क्वार्टर भी दिखावे थामने, कूड़ा का ढेर लग रहा है जमा। ये सरकारी क्वार्टर है जमा पड़न हो रहे भाई, जमा जर्ज हालत हो रही है। ये सरकारी क्वार्टर है जींद के, देख सको तमे। इब आपां पहुंच ली थे भाई बनखंडी। बनखंडी आ देख लो तमे, आड़े दिखावे बजरंग बली के तमे दर्शन करावांगे। और तमे देखो भाई बनखंडी में आज है नी काफ़ी टाइम बाद चक्कर लग गया है, नी पहला तो आड़े को चक्कर लाग जा करदे। इब भाई शहर की शहर में को लिकड़ जाए, बनखंडी कानी को बहुते घाट आवां हाँ। आड़े तम देखने लाग रहे हो, देख लो लाइन लाग रही जमा। आड़े पशु पक्षियां की देखो, बांदर भी आड़े आराम ते बैठे हैं, चने भूंगड़े केले खान लाग रहे हैं। इब आपां भाई पहुंच लिए थे, बनखंडी कर दी थी पार। और तो हमने दिखाई दिया आड़े कृषि यंत्रा की लाग रही थी लार। ले भाई गुग्गा मैड़ी का हो रिया टेम स्टार्ट, डीजे डाजे बाजन लाग रही है। एक तरफ देखो भैंस नाचन लाग रही है। और भाई ये देखो जो सामण चल रहा है, सामण में भोलेनाथ की कावड़ यात्रा खूब होया करदी थी। गुग्गा मैड़ी के भाई यूपी के, इब आड़े तो देखे तो हमें हरियाणा में खूब दिखेंगे। इब राजस्थान में गुग्गा मैड़ी का मेला हो लिया बस स्टार्ट है। और गुग्गा मैड़ी पर जान खातर भीड़ बहुत ज़्यादा तमने देखण ने मिलेगी। अदर अदर स्टेटां के, यूपी यापी के, बिहार के, बेरा नी कड़ा कड़ा ते लोग आड़े आओगे, हरियाणा में को जाओगे। इब आपां पहुंच लिए थे भाई गुलकणी। गुलकणी में तम देखो यो मंदिर देख लिया होगा, बजरंग बली का, शिव जी का मंदिर। देखो कितनी बढ़िया मूर्ति लगा रखी है। ये देखो भाई डीएपी की ट्राली भरी तमने देख ली होगी। ईब तै पहला गेहूं बोण के 2.5 महीने रह रहे हैं और जमींदार ईब तै पहला डीएपी के घणे पाछे लाग रहे हैं। 1550 रुपया का कट्टा हो रहा है ईब तै पहला। नू देखो तम 2.5 महीने रह रहे हैं बे, तो ईब तै पहला कितनी काला बाजारी हो रही है डीएपी खाद की। डीएपी खाद भाई साहब शॉर्टेज होने लगी ज़्यादा और जमींदार भाज रहे हैं इसकी तरफ। देखते हैं भाई आगे के होगा, मार्केट रेट के खुला है बे, इतना सीजन आवे इतना है। या देखो भाई, सरदार जी ने बढ़िया कोठी डाल रखी है एक नंबर की खेतां में। आपां पहुँच लिए थे भाई नारनौंद, और नारनौंद में धरती दिखाई दी, खेतां में एक नंबर की कोठी बना रखी है। इब भाई आपां जींद तै आ लिए थे, सांझ हो ली थी, और इब सांझ ने देखो ग्राउंड में बालक लाग गए थे खेलण, और इब हो ली धीरे धीरे अंधेरे। अंधेरा होते ही देखो भाई, ये जासूस हमें फेट गए थे आज बहुत दिनां में। यो फेंसिंग का बढ़िया प्लेयर है पछला, और अगला तो हमने खपीटर का तो हमने बेरा ए है अमन फरैन। इब आज का ब्लॉग ना आड़े देवांगे पूर्ण विराम एक बार फिर। कह दे राम राम, कह दे करो। राम राम भाई।